तो चलो संगवारी हो, अंदर चलथन, आप मन ला बताथन, पहले ओनर से मिलबो, ठीक है। कुछ डिस्काउंट सिस्काउंट नहीं चलत हे का? बिल्कुल, बिल्कुल, ऑफर रथे दीपावली टाइम में ही। हाँ, हाँ। हर त्योहारी सीजन में हाँ। ऑफर रथे। आप मन भी फायदा उठावा। और देखो, हमर यहाँ के रेंज वेंज बहुत बढ़िया है। ठीक है भैया, आप मन दिखा। अरे हो, ये जगह देखो, पूरा कोट के रेंज लगे हे, बहुत ज्यादा हे रेंज ये जगह, ठीक है। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करत हों संगवारी हो। अब अभी मैं पहुंच गया संगवारी हो सागरपाली। अब बहुत ज्यादा गर्मी करत हे, तो एक ठे जगह दुकान है सागरपाली में, प्रभा वस्त्रालय। तो यहाँ के आप ला प्रॉपर तरीके से वीडियो बताहूँ अच्छा से। वहाँ के ओनर ह बोलिस कि एक ठो वीडियो बना अच्छा से, तो आप मन ला बस जानकारी दूहूँ। और आप मन ला सीधा आप मन ला दिखत हे भंवरपुर रास्ता है, आप मन ला सीधा आहू तो दुकान ये मन के पड़ही सीधा में, ये जगह सामने में है प्रभा वस्त्रालय। और इतनी दिखाना है, ये वाला पड़ही, ये रोड है जो आप मन ला पड़ही सागरपाली के रास्ता, तो ये ला पहा आ न तो आप मन ला यहाँ से मेन चौक में ही मिलही दुकान। और ये वाला रास्ता सरायपाली के, ये अपन दिखाई देत हे हमन ला। तो ये वाला भी यहाँ तो आप मन ला मेन चौक में ही पड़ही प्रभा वस्त्रालय दुकान। तो बताथन थोड़ा, ये देखो प्रभा वस्त्रालय दुकान, बढ़िया से कपड़ा दुकान है अच्छा से, ठीक है। तो चलो अंदर चलथन और का है कैसे आप मन ला जानकारी ओनर से मिलबो, ठीक है। तो कुछ इस प्रकार से ये दुकान है जगह, बढ़िया से। ये जगह खूब सारा कुछ कहीं लगे भी है, देखो ये जगह सारा कुछ है। और कुछ इस प्रकार से बाहर का नज़ारा दिखथे ये अंगला, ठीक है। तो चलो अंदर चलथन, पहले ओनर से बात करो, फिर आगे करबो, चलो चालू करबो। तो संगवारी हो, ये दे बैठे हे जगह ओनर, तो चलो आप मन ला थोड़ा जानकारी दे दी, फिर वो दुकान के पूरा सीन। आप मन के नाम गाम पूरा दे दो, परिचय दे दो, तहन बताबो। आपन बता दो कि चलिए, प्रभा वस्त्रालय सागरपाली, हाँ। मेन चौक में है। आप मन हमर दुकान में एक बार आओ और सेवा के मौका दो और देखा लो। और कुछ डिस्काउंट सिस्काउंट नहीं चलत हे का? बिल्कुल, बिल्कुल, ऑफर रथे दीपावली टाइम में ही। हाँ, हाँ। हर त्योहारी सीजन में हाँ। ऑफर रथे। आप मन भी फायदा उठावा। और देखो, हमर यहाँ के रेंज वेंज बहुत बढ़िया है। ठीक है भैया, आप मन दिखा। अरे भैया बताइस हे कि दीपावली सिवाली अगर कुछ भी त्योहार सेवार आथे तो ऑफर चलथे, डिस्काउंट चलथे, तो आप मन आहू तो एकर फायदा जरूर ले लूहू, ठीक है। तो चलो फिलहाल आप मन यहाँ के नज़ारा बताथन। तो संगवारी हो, ते देखो कपड़ा लत्ता पूरा परे हे, काबर ग्राहक मन आथे तो बताए बर लागथे, भाई भी देखा तो दुनों थे, अभी फिलहाल नहीं है, और काबर खाली हे दुनों थे, और जैसे आही तहन तो बिजी हो जाही भाई मन। और कुछ इस प्रकार से दुकान है बढ़िया से, और पूरा लगे हे, कुछ भी सामान ले लो यहाँ, ए टू जेड कुछ भी रेंज में ले लो, ठीक है। और यहाँ के दूल्हा सामान के देखो तो कैसे पुतला में सजाए गए हे, कोट दूल्हा के, मकुट, ठीक है। आए ते पूरा भरे हे भाई कपड़ा लत्ता के जात ला, आए टोटल। तो कुछ इस प्रकार से है दुकान प्रभा वस्त्रालय। और का करबे, मोर तो फुल देसी स्टाइल चलथे, छत्तीसगढ़ी में आप मन ला बताथों बढ़िया से। अब भाई देखा हो जगह दुनों थे। ओ भाई, ये देखो, ये जगह एक ठा ड्रेस है, ठीक है, बढ़िया से सूट डिजाइन में। ये जगह देखो, कुछ इस प्रकार से पीला के सूट, अगर आप मन ला पसंद आत होही, जल्दी से जल्दी आ जाहू या बिक जाही, ठीक है। कुछ अच्छा से दिखत हे, बढ़िया से। आहे जगह बहिनी हेवे, ये भी काम करत हे अपन, सकलत हे, देत हे ग्राहक मन ला बढ़िया से। आहे जगह ऊपर में देखो कोट लगे, कोट लेना है तो चॉइस कर लो। ब्लू कलर में है एक ठो, हल्का ब्लू कलर में। हाँ, ब्लू नहीं दिखत हे, काय थोकन अलग कलर है भाई, मोबाइल में थोकन ज़्यादा ब्लू दिखत हे। तो दुकान कुछ इस प्रकार से शानदार, बढ़िया, मस्त, ठीक है। आप मन ला पूरा लुक बता दे हूँ। और देखत हन, ये बीचों बीच में ही पूरा सामान लगे हे, कुछ भी ले ला। ये काय भाई, संगवारी हो, ये शर्ट हे, देखो कतक प्राइस के हे। यहाँ प्राइस लिखे हे 970 रुपया प्राइस एकर पड़ही। कुछ भी कलर के ले लो, ये पूरा शर्ट के सेट हे, पूरा सेट हे शर्ट के, ठीक है। और एती साड़ी के सेट लगे हे पूरा, सस्ता महंगा के जात ला, जतको में ले लो, ठीक है। और यहाँ सोफा के दे लगे हे, सोफा, गद्दी, गद्दी ऊपर में कपड़ा, साफी, ये देखो, 30, 40, 50, 100, जतको के रेंज में ले लो। और यहाँ देखो, गाइड गाइड टाइप के डिजाइन है भाई, ये देखो, गाइड गाइड टाइप के डिजाइन है। यह का कथे, ओढ़नी हे का है? लेडीज मन बना का कथे भाई, भुला जात हमें, ओढ़नी कथे का है, है ना, वही है। ऐसे तकिया भी है दे। तो कुछ इस प्रकार से दुकान के लुक है। और थोड़ा अंदर अंग चलथन, ए दे अंग ए दे। आए है नीचे खोलिए भाई, आए दे अंदर में वो है। यहाँ भी लगे है कपड़ा के, ए टू जेड फर्नीचर सामान भी। ओ भाई, अरे हो, ये जगह देखो, पूरा कोट के रेंज लगे है, बहुत ज़्यादा है रेंज ये जगह, ठीक है। मोर अनुमान में लगथे 100 ठे तो ज़्यादा होही, नहीं होही का जी, 70, 80 ठा तो हो सकत है कोट। तो आप मन अगर कोट लेना चाहत हो, आके जगह ले लो, बहुत सारा है, अपन चॉइस में चॉइस कर लो। और यहाँ भी कुछ इस प्रकार से जगह लगे है कपड़ा के पूरा रेंज, ठीक है। और ये जगह कपड़ा के भी है दे। त का जिसने बनथे तिसने लड़ंग बड़ंग करके गोठियात हो, अपन खुद देख के समझ लूहू। आ जगह पूरा ये देखो, सादा कपड़ा लगे है जगह टोटल। अब का है, प्रोफेशनल तरीका से तो वीडियो बनाए में सको नहीं, जिसने बनथे तिसने बनात हूँ भाई। अब कुछ इस प्रकार से हूँ पूरा सेट लगे है। तो संगवारी हो, सारा कुछ दुकान के पूरा लुक बता दे हूँ। और यहाँ के एक ब्लॉग अउ बने है, अपन देख लूहू मोर चैनल में, एक बार अउ आ रहे हैं कपड़ा लेबा त बना रहे हैं, फिर वो दिन उतका ज़्यादा किंदर बोल के नहीं बता रहे हैं। बाकी आज पूरा दुकान के व्यू बता दे हूँ, ठीक है। अब अगर आप मन ला पसंद होही तो आ जाहू, अच्छा से ले लूहू। मौका मौका में डिस्काउंट मिलत रथे, ऑफर मिलत रथे। यहाँ भी मेन चौक में ही सागरपाली के, सागरपाली आहू ना तो मेन चौक में ही आप मन ला मिल जाही। तो चलो चलथन भाई, पूरा ए टू जेड आप मन ला बता दे हूँ सारा कुछ, ठीक है। चल भाई, हो गए। ये दे भाई भी अपन वीडियो बना डरिस, आ हमन भी बना डरेन। तो चलो, अगर वीडियो आप मन ला पसंद आइस होही तो वीडियो ला लाइक करू, शेयर करू, फुल दबा के शेयर करू ज़्यादा से ज़्यादा, ठीक है। और चैनल ला सब्सक्राइब करे बिना मत जाहू भाई, अच्छा लगथे चैनल ला सब्सक्राइब कर देहू त, ठीक है। तो चलो मिलथन नेक्स्ट ब्लॉग में कुछ नया के साथ, तब तक के लिए आप मन के भाई ला दो इजाज़त, बाय बाय, टाटा, सी you.